सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर वालों के बहुत बहुत स्वागत बा। भोजपुरी के ताजा तरीन खबर से अपडेट रही, लाल बटन दबाई और घंटी वाला बटन दबावल मत भूली। चलिए आज के सबसे बड़ खबर से रुआ के बीच रूबरू करावतनी और बहुत दुख हुई एक खबर के जान के रुआ लोग के भी आ हमनी के तो दुखी बढ़ले बनी सन। काहे कि भोजपुरी मिट्टी के एगो शेर आज हमनी के बीच से अलविदा हो गए। जी हाँ, एगो भोजपुरी के बहुत बढ़िया चर्चित गायक अजीत कुमार अकेला जी के निधन आज हो गई बटे। रुआ लोग के पता होगा कि चाहिए कि भोजपुरी के ये अमिट छाप छोड़े वाला गायक अजीत कुमार अकेला उहे गायक हवन जे छठ के पारंपरिक गाना के बहुत तरीका से गौले बरन। आज भी उनकर गाना हर जगह सुने के मिल जाला। रुआ लोग एगो गाना उनकर बहुत सुप्रसिद्ध सुनले हो गए कि मोरा भैया जाए महंगा मुंगेर ले ले है भैया गेहूं के मोटरिया, साथे साथे केवा जे फरेला घवत से बहंगी लचकत जाए। ऐसा तमाम छठ के गाना अजीत कुमार अकेला भजन गायक, इतना बढ़िया गायक जौन की आज हमनी के बीच से भैया आज हमनी से विदा ले ले बड़े, दुनिया के छोड़ के अलविदा कह गए। बहुत दुख होता है। हमनी के छपरा जिला पूरा टीम उनका के श्रद्धांजलि अर्पित करता निशन और हमनी के बीच वहाँ के नहीं खी ई कमी हमनी के हमेशा खली भोजपुरिया समाज के खली। काहे कि भोजपुरी ऐसा सुगंधित मिट्टी वाला चीज के गाय वाला आज गायक हमनी के बीच में ना रहले अजीत कुमार अकेला जी। हमनी के उनका श्रद्धांजलि व्यक्त करता निशन और साथे साथे सारा लोग के ई चीज के सूचना देता निशन। रउआ लोग भी जहाँ बानी थोड़ा देर खातिर इनका आत्मा के शांति खातिर रउआ लोग भी कामना करी, प्रार्थना करी, भगवान से मनाई कि भैया जहाँ कहीं भी हो वहाँ के आत्मा के शांति मिले। जी हाँ, हमनी के पूरा छपरा जिला भोजपुरी टीम के तरफ से बहुत बहुत श्रद्धांजलि अर्पित करता निशन। भोजपुरी के ताजा खबर लोग के बीच ऐसे लिया होता है। बस लाल बटन दबा के सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज